आम भइल छोटे। जी हाँ भैया, इ गाना खेसारी लाल यादव जी के जिंदगी के इस समय में ऐसा ही गाना बन चुकल बा जौन की खेसारी लाल यादव जी के एक बार फिर से भोजपुरी इंडस्ट्री और भोजपुरी मार्केट में बैक करा दिले बा। जी हाँ भैया, खेसारी लाल यादव जी के इ गाना तहलका मचा दिले बा और एक गाना के बहुत ज्यादा लोग प्यार और आशीर्वाद दे रहल बाटे। इ गाना एक दिन में 3 मिलियन के रिकॉर्ड बना के अभी इ गाना 42 लाख व्यू क्रॉस कर चुकल बा। जी हाँ भैया, आज 18 जून के आप लोग के लमसम 11 बजे करीब में न्यूज हम आप लोग को बता रहल बानी। इ गाना के 1.5 लाख प्लस लाइक बन चुकल बा, 42 लाख प्लस व्यूज हो चुकल बा, यानी 4.2 मिलियन क्रॉस हो चुकल बा और एक गाना के बहुत ज्यादा चर्चा हो रहल बा। इंटरनेट पे, सोशल मीडिया पे, इंस्टाग्राम पे रील भी खूब बन रहल बा। लोग ये गाना के पसंद भी कर रहल बा और एक गाना के मुखड़ा अंतरा हर चीज वायरल हो रहल बा, काहे के लिरिक्स भी जबरदस्त बा, A1 क्लास के बाटे और खेसारी लाल यादव और नीलम गिरी के जोड़ी भी लोग के बहुत ज्यादा पसंद आ रहल बा। और एक गाना के जन मुखड़े ही बाटे नु तार आम भइल छोट बहुत ही जबरदस्त बा, बहुत ही ज्यादा वायरल हो रहल बा, लोग के पसंद आ रहल बा। एक गाना के बता दी, गाना के लिखले बड़े प्रिंस प्रियदर्शी और म्यूजिक दिले बड़े प्रियांशु सिंह और वीडियो डायरेक्टर बड़े गाना के लकी विश्वकर्मा। जी हाँ भैया, डायरेक्टर और कोरियोग्राफर बड़े लकी विश्वकर्मा और एक गाना धमाल मचा दिल बा भोजपुरी इंडस्ट्री में। बिहार यूपी में खूब बाज रहल बा, गली गली में बाज रहल बा और एक गाना के बहुत ज्यादा प्यार आशीर्वाद दर्शक दे रहल बड़े। आप लोग ये गाना सुन लेल बन जा तो कैसा लागल बा, का ख्याल बा, कितना जबरदस्त रिकॉर्ड बनावे वाला बा ये गाना, नीचे कमेंट सेक्शन में पर रहे जरूर दी जा और नीचे डिस्क्रिप्शन में गाना के लिंक भी बा, जरूर देखी जा। ना तो ग्लोबल जंक्शन पे जाके गाना के जरूर सुनी जा। खेसारी लाल यादव जी के नया गाना जरा में शिल्पी राजा आवाज दिले बड़ी, आम भइल छोट।